सरगुजा संभाग अउ बस्तर संभाग छत्तीसगढ़ प्रदेश के हिस्सा नोए, अइसे मैं काबर कहत हंव संगवारी हो, ओकर पहले अपन ये वीडियो देख लो। की पढ़ाई करी हो नंदिनी? नौवीं। उसके बाद क्यों छोड़ा? जाने में थोड़ा दिक्कत लग रही थी, इसलिए। क्या स्कूल दूर था? इच्छापुर। आगे पढ़ने की इच्छा है और पढ़ाई करना चाहती हो? चाहती हूँ, मगर भूल गई। तो कितना रुपए कमा लेती हो दिन में? कभी 50, कभी 60, कभी 100। बस? इतनी ही कमाई हो पाती है? और त संगवारी हो, ये हमर बहिनी पढ़ना चाहत हे, शिक्षा ग्रहण करना चाहत हे, आगे बढ़ना चाहत हे, पर सरकार के अइसे नीति हे संगवारी हो कि वहाँ स्कूल ही नहीं मिल पात ओला, ओकर कारण आठवीं नौवीं में ही पढ़ाई छोड़े ल पड़त हे। घर के स्थिति अइसे हे कि ओला सीताफल बेच के गुजारा करना पड़त हे। 50 से 60 रुपये संगवारी हो दिन के कमात हे। का इही दिन बर हमर छत्तीसगढ़ प्रदेश बनाए गे रिहिस? आज हमर छत्तीसगढ़ प्रदेश 23 बछर के होगे, तभो ले अइसे स्थिति हमर आदिवासी बहिनी मन के, हमर दलित बहिनी मन के, हमर शोषित बहिनी मन के। संगवारी हो, वो 40 जो आरक्षित विधायक मन जाथे, एसटी एससी मन, ओमन का करत हे? या हमर पूरा 90 जम्मो विधायक मन का करत हे, जो हमर बहिनी मन के आज अइसे स्थिति हे? संगवारी हो, अगर वो केंद्र सरकार अउ राज्य सरकार में बैठे व्यक्ति मन ह ये वीडियो ल देखत होही, ते ओकर मन ले इही गुजारिश करूँ संगवारी हो कि हमर बहिनी मन ला पढ़े के मौका दो। अउ जइसे रायपुर संभाग, बिलासपुर संभाग अउ अन्य संभाग में स्थिति हे, वइसने लावव। का पता यहाँ भी स्थिति वइसने होही। जय जोहार, जय जोहार।